राम राम सा, तो आज आपने मैं आखा तीज री बात हुणाऊं। तो देखो सा के पुराने जमाने रे मो आखा तीज रे दिन आपरे बूढ़िया हुगन बीजा विचारता के भाई आज हुगन विचारो जको आपरे आगे केड़ो जमानो में पानी होई और बाजरी धान बीजा होई। तो यो कारण हमारी युवा पार्टी ने तो कोई बराबर ध्यान ही कोनी, हुगन विचारण हार हमजे ही कोनी, क्योंकि उन्होंने कोई ठा कीकर हुगन विचारिया करे, कोई हुगन हुवे। तो देखो सा के एक ब्राह्मण चौधरी हुता, ब्राह्मण चौधरी हुता जणो बी कोई के ब्राह्मण हुता नी, जका आखा तीज रे दिन हुगन बीजा विचारिया करता। तो एक समय री बात है, आखा तीज आई, आखा तीज आई न क्यों ब्राह्मण कोई करियो निकलिया घरूं बारे आपरे, सुबह री टेम होती, आखा तीज रो दिन होतो, के भाई जावां जका आज के हुगन मना आवां के भाई केड़ा हुगन होई, आगे जमानो बीजो बरसात होई कीकर कोई के हुगन देखन आवां। तो बी ब्राह्मण निकलिया घरूं बारे न हुगन होया कोई नी। हुगन होया कोनी न क्यों वा जिते चौधरी साहब आ गया। चौधरी आन ब्राह्मण ने पूछ्यो के महाराज, के हाँ, के आज आपके आखा तीज हुती न हुगन बीजा के मनाया को मनाया नी, कीकर कोई है। तो ब्राह्मण कहो के भाई चौधरी, के हाँ, के हुगन तो हूँ मनायो, पण हथकालियो है। हथकालियो मतलब के भाई हाथ भर लगतो ही काल पड़ी। तो चौधरी देखियो रे के भाई ब्राह्मण ने बेटा है पांच और उन चौधरी रे बेटो तो एक। तो चौधरी देखियो हथकालियो काल पड़ी, ब्राह्मण मारो दोस्त, ब्राह्मण ने बेटा पांच अन हथकालियो पड़ी, जणो इयो तो भरी गिरो घरे, तो बेचारो खाई कोई के। केवा ब्राह्मण ने घरे होती 100 बीघा जमीन, जाट रे घरे होती कोनी। तो जाट कहो के हुणो, के हाँ, के थे मारा दोस्त हो, थे यूं करो, थे तो जाता रहो विदेश, क्योंकि थाने तो भाई कोई मांग्यो ही घाल ही और मोने कुणी मांग्यो घाले कोई नी। एन थोरे है भारी घर, मारे तो है एक ही बेटो। तो यो कारण चौधरी रे मन में कोई छोटो मोटो काल बढ़े ने ढूक गयो, काल पैदा हो गयो। क्योंकि दोस्ती तो दोस्त तो घणा ही होता हा, पण दोस्ती रे भेळो ही काल उने बापर गयो मन में। तो लाई वा ब्राह्मण चौधरी, ब्राह्मण ने मन में की पाप तो कोनी। तो ब्राह्मण लाई देखियो भाई मारे चौधरी दोस्त आदमी है, तो भाई चौधरी के ज्यों पे कर लो। और ब्राह्मण ने ये मन में आई आ बात ये लागी कि भाई अपर बारीक रे घर है, एन अपे मांग मांग नी तो ही लामो अटे ही, तो अटे अपन घाल ही कटूं, किनी घरे धान होई तो घाल ही, नी जण घाल ही कटूं। तो अपे यूं करो के भाई विदेश हाल ज्यों और तो करो कोई। चौधरी कहे भाई विदेश तो जा परो, थारे 100 बीघा है जमी, जकी दे दे मने। तो चौधरी रे कोई धन भी तो घणो ही। चौधरी कहो के घणो ही भाई छोटियो पड़ी तो लीलो कचरो यो ही। मारे खने एवड़ घणो ही है, धन गायों, भैयों, ललडा, गोना सब घणो ही है। हूँ थारे है 100 बीघा जमी जकेर मो चारूँ, टेम पास करूँ, मारे है छोटो बारीक रो। और के जोशी जी आप के विदेश जाता रो। तो वा उठूं बापड़ो ब्राह्मण तो आपरे छोरे ने, आपरे एक ही बेटो तो, और ब्राह्मणी ब्राह्मण ने आपरे बेटो तीनों निकल गया घरों। बी तो आपरे विदेश में गया, आपरा जो के लावे ने मांगे ने खावे ने आपरो टेम पास करे। वा चौधरी रे बेटो होयो अठी ने मोटो, मोटो होयो न के वा चौधरी रे जिते वा 5-7 बर वा बीत गया। धर मंजिलों, धर कोसों, धर मंजिलों, धर कोसों करता करता वा 7 बर बीत गया। 7 बर बीत गया, न मैं भाई उन महाराज रे केवड़ी हो के हथकालियो पड़ी न हथकालिये रे बाद में घणो ही आगे जमानो होई। तो चौधरी देखियो रे के भाई 7 बर तो पे काट लिया और अपर खने 100 बीघा ब्राह्मण आली जमीन पड़ी है। और हमें वो तो घणो ही कदे ही गयो जको को पाछो आवे न कोई बात एन आ जमी आपे बाहों बजाहों खां बैठा रे आनंद कर। तो सा उणे चौधरी रे न बेटे रे मन रे मो काळ बड़ गयो के आपे जमी दो कोई नी पाछी ब्राह्मण ने। वा अठीने उणे हाथ भर होया पूरा न आई भळे आखा तीज के ब्राह्मण तो पछे वो तो आपरा हुगन देखतो बा बेचारो। क्यों वा हाथ भर हुआ भळे उणा आपरे ब्राह्मण दिन उगो, आखा तीज रो दिन आयो। एन क्यों कोरा आपरे चार कुंभ लीना, कोरा चुकलिया आपरे, ए माटी रा बणायोड़ा, क्यों वी आपरे चारों ही दिशाओं मेल दिया। चार दिशा, तीन दूजी और एक दिशा आपरी। कटे के आपरी जटे पहली रहतो, उण दिशा में। तो देखो सा के भले शहर में बारे कितो ही जाता रो, पण आपरे घर री तो रवाड़ जरूरी आवे। तो ब्राह्मण कहो के भाई हाथ भर हो गया, ने मैं आखा तीज आगी तो आपे इना हुगन मना लो के। क्यों वा उण चारों ही वा दिशा रे मो आपरे चार कोरा कुंभ भर पाणी हूँ और मेल दिया और आपरे हुगन बिछाना हरू करिया। के भाई जकी दिशा रे मो के ओ कुंभ है जको गळ जिए ही, जकी दिशा में तो वो ही में और नी जके में वे कोई नी। तो सा वा उणे आपरे ब्राह्मण नो गाँव तो आपरे जठीने आपरो देश अमी तो कुंभ भरियोड़ो, ऊ थोड़ी जेज हूँ आपरे एकदम मिट्टी होगी, गळ गयो और भी तीन पड़िया हजी कोरा। तो ब्राह्मण कहो ब्राह्मणी ने के हुणे के हाँ, के ऐस तो आपरे में होई बुरी ढाळे और धरती माथे के धान मावेला नी अनाज, बाजरी होई घणी, मूंग मोठ मतीरा होई मोटा मोटा। आपे के हालो घरे जो के आपरा जीमों बाहों धान होई घणो ही, होरा बैठा रहे पर घरे हाल ज्यों के। तो ब्राह्मणी कहो के भाई महाराज, क्यों के थाने हुगन बिचारिया, हुगन होया? तो के हाँ हुगन हो गया मने। और हमें अपर घणो ही जमानो होई न अपर बाद खेती घणो ही है तो धान अपर घणो ही होई के। वा यूं करन बे वा हेठ, अरे बे ब्राह्मण, ब्राह्मणी, ब्राह्मण नो बेटो। बे लाई वा तीनों ही आपरे छकड़े माथे घाल दियो सामान। पहली ऊंट गाडा ही होता, ए हमें हुई एक गाड़ियों तो पहली होती कोन बूढ़िया रे टाइम में। तो सा उठूं आपरे तीनों निकळ गया, निकळ गया तो आप धर मंजिलों धर कोसों आया पाछा आपरे देश। आपरे देश आन वा रात में आपरे खेत में आन छकड़ो रोक्यो। सुबह दिन उगो न उठियो, देखियो चौधरी, चौधरी हेलो करियो आपरे किने, आपरी घर री लुगाई ने और आपरे एक ही बेटो तो उणे। के हुणो, के हाँ, के ब्राह्मणियो आ गयो पाछो, जमी 100 बीघा ही और आ जमी इता भर होया आपे राखो करो। ऐसी के थोड़ो घणो जमानो के महाराज कहो के भाई हाथ भर के जमानो घणो ही होई और हथवाली काळ पड़ी जो के हाथ भर तो गया पार। और हमें के आगे आठवें भर में जमानो ही होतो। एन ओ ब्राह्मण तो आन बह गयो पाछो, आ जमी लेणी होती अपोरे के। तो बेटे रे मन रे मो काळ बड़ियो तो वो बड़ियो। बेटो ही के कुण के किनी बात। ब्राह्मण ने जमी दो कोन इंची आपे। हमें लाई बेचारे होती तो उणे सा ब्राह्मण नी, पण उणे चौधरी ने उणे हाथ भर बावने बजावने दीनी, तो चौधरी लालच में आन उण धणी बण गयो जमी रो। तो चौधरी कहे के जमी कुण के किनी बात, जमी हूँ देऊँ कोई नी। तो वा आपतरी में बात कर करान वा गया ब्राह्मण खने। ब्राह्मण खन गया के आ गया? के हाँ आ गया भाई। तू कीकर है के? तो के भाई ठीक ही हाँ, हमचार बीजा पूछ्या। हमें ब्राह्मण ने तो मन में पाप नी और उण चौधरी रे मन रे मो पाप भरियोड़ो। तो चौधरी कहो के कीकर ब्राह्मण जी के मार के थे आया हो, जमानो बीजो कीकर कोई के ऐसा आखा तीज रा हुगन बीजा मनाया, कीकर देखिया? तो ब्राह्मण के भाई ऐस तो मगरे मगरे में पूर बरी और मूठी, घणो ही अनाज होई और घणो ही के बाजरी, मूंग, मोठ, मतीरा, कोई चीज री कमी कोरे, घणो ही धान होई के ऐस तो पर के एड़ो जमानो होई। तो चौधरी देखियो रे के हूँ तो बाट ही आई जो तो पण ओ ब्राह्मण तो आ गयो। तो ब्राह्मण ने झट देणी चौधरी कह्यो के हुणो, के हाँ। के आ जमी तो के थाने ज्ञान है, था तो बरोया है, मैं दोरी घणी रुखाळी जको जमी दूं कोयनी। ब्राह्मण के अरे थू म्हारो दोस्त आदमी, ओ थाने तो के हूँ कोई धन भी तो चारणे देन गयो, जमी के हजियो कोई थे थोड़ी मोल खरीदी के भाई। थाने तो के हूँ ई चारणे धन पावणे बांधणे चारणे कुछ हटे के जमी देन गयो। मैं के भाई हाथ भर बारवासो भुगतियो, थू थारे होरो बैठो ना, मैं थू जमी रो धणी बण गयो के। चौधरी के कुण के न किणी बात, चौधरी रो बेटो ही के नहीं कुण के न किणी बात, जमी है मोरी। तो लाई ब्राह्मण कह्यो के भाई जमी थारी है कोनी, और के जमी है मारी। तो चौधरी बोलियो के नहीं, के भाई कुण के न किणी बात, अगर थारी जमी है तो आ जमी बोल न कह दे के भाई हूँ ब्राह्मण नी हूँ, और अगर जे मारी है तो हूँ के पूछूं जण कह दे भाई जमी चौधरी री। ब्राह्मण कहे रे कोई जमी बोले? तो के ना सा, कुण के न किणी बात, बिल्कुल बोले। तो उण चौधरी रे बेटे रे अवतरी में कोई करियोड़ी थी बात। के उण चौधरी बेटे कह्यो के हुणो पापा, के हाँ, के यूं करणो के एक जमी रे खुणे, एक खुणे माथे जा, चार खुणा है जके में एक खुणे रे माथे जा, एड़ो एक खाडो खीण दो, और खाडो खीण हगड़ो ऊंडो और मंद मो बेवण, पछे ऊपर हगड़ा हिणिया ना आकड़ा तड़ियो दे ऊपर दे देणो रेतो। पछे के वो थे कहीजियो के भाई जमी के बोले है जो के ब्राह्मण खनू पहली केवाड़ दीजियो के भाई ब्राह्मण थे यो को के जमी मारी है, जणो के बोल जी कह दे के हाँ थारी है, जणो तो के जी के ब्राह्मण री जमी और के हूँ बोल जाऊँ के जमी किनी चौधरी री है कोई, जणो के हूँ कह देऊँ हाँ। तो के ठीक है वाह, बी आपस में ही की जुड़ा। वा चौधरी, चौधरी बेटे जा परे न वा आपरे झट देणी वा खेत रे कणे रे माथे खाडो खेड़, खाडो रे मो बेवाण ऊपर तड़ियो दे और उण चौधरी बेटे ने कह दियो के ले भाई, मैं ब्राह्मण हूँ नहीं आवांला और हूँ ही आवाज लगाऊंला और ब्राह्मण ही लगावेला। ब्राह्मण वाली आवाज में तू बोली मती और मोली आवाज में कह दे के हूँ, के हूँ। जणो के हूँ कह दे, आ देख ले जमी बोले है, आ जमी है मारी के। तो के ठीक है, बे दोनों ही आपरे चौधरी, चौधरी बेटो बड़ा लालच में आया। तो सा वा ब्राह्मणी मोन्यू कोन हो रे, आ गाँव रा ने भेळा कर लेन आयो पंचायती। तो वा गाँव रो कह्यो के भाई जमी तो ब्राह्मण नी ही, पण जाट बिचे ही कहे के भाई अगर थे गाँव रा भेळा होया हो, जमी खुद बोल न कह दे भाई ब्राह्मण नी, ब्राह्मण ही हाल जावे, हूँ ही हाल जाऊँ। तो मैं दोनों ही आवाज लगा, जो अगर जमी कह दे कि हूँ जाट री हूँ जणो मारी है, और जमी कह दे कि भाई हूँ ब्राह्मण नी हूँ जणो ब्राह्मण नी। तो भाई देखो सा के गाँव रो ही कह्यो के भाई इतनी ऊंची जमी कह दे ही, जणो सा देखो के जमी जा कह जके री हो के। नी जणो के जमी है ब्राह्मण नी, तो के हालो के। वा चारूं मेर जमी रे खुणे फेर चौधरी के लो हमें हेटा बोट। कटे के आपरो बेटो तो उधर खोद न हाचो जमी रे मो दवाणी उड़ो। तो सा उठे वा मो बेटे रे एन खनई हुआ बेवाणी उड़ो तो उने जा और हगलाई गाँव रा जाट और वो ब्राह्मण बैठा। तो ब्राह्मण ने कह्यो के मैं आवाज लगाओ, थे कह दो के भाई आ जमी मारी है, जो के कह दे के हाँ, जणो थे जमी थोरी, मारो कह दे जण जमी है मारी। तो ब्राह्मण सा वा एक पहली आवाज लगाई के जमी मारी है, क्यों कोई नी बोले, के जमी मारी है, क्यों कोई नी बोले, क्योंकि सा देख जमी कद बोलता, तो जमी बोले ही कोन, तो बोल कीकर। भळे वा तीजी आवाज लगाई के जमी मारी है, क्यों वा भळे ही नी बोले। क्यों चौधरी कह्यो के देखो सा के मैं हूँ पूछूं के चौधरी उबो होन कह्यो के जमी मारी है, क्यों बेटो मो बैठ बैठ के हाँ थारी है, के जमी मारी है, के हाँ थारी है, के चौधरी भळे तीजी बार आवाज लगाई के जमी मारी है, के हाँ जमी थारी है। हमें देखो सा के वो बेटो ही जूतो उन जमी रे मो, दूजो जमी कदे नी बोलिया करे। क्यों भाई, वो गांव रा मिनखां हेंगो ही कह दियो के भाई जणो जमी के चौधरी री है के। वास्तव में के भाई जमी बोले है जणो के चौधरी री है के। तो वो ब्राह्मण रो बेटो हो, तो हुगनी हो, तो हमजणो भी तो। तो ब्राह्मण रे बेटे कह्यो के भाई इयां तो जमी दूं कोई नी, के जमी मारी आपरी होती, दोरो घणो निकली जे जमी बारे। इयो करो के मने एक आछे पानी रो लोटो भर कलेसियो दो के, तो के उने छोट दे देऊं चारूं मेर जमी रे, पछे के आपरे हूँ मारे बारे निकल जाऊं, चौधरी जाणे ना जमी जाणे। तो सा वा उठे गांव रा घणा ही भेळा होयोड़ा होता ही जा, और एक हाची कोरी मटकी, कोई बा एक बुड़की आवती, बा भरियोड़ी होती पानी री। पानी री। तो के लो सा ब्राह्मण जी, ओ पानी पड़ियो और एकदम अछूतो पानी है, शुद्ध पानी है, मोरे भरन लायोड़ो, कोई झूठो नहीं, कोई बात नहीं। और इणु के आप सोंट दे दो। तो सा उठूं हरू करी उण ब्राह्मण सोंट दे लगावणी। जको चारूं खुणे सोंट लगातो लगातो कटे को चौधरी रो बेटो हुआ जमी रे में बेवणी उठो तो उठूं उण हरू करी बेरी उठी पूरी कर देनी। तो उण वा पूरी करी जकी टेम कोई कहो कि हे भगवान, हे सूर्य नारायण, अगर आ जमी मारी है तो इण जमी के भाई मारी रहणी, और अगर मारी जमी है न चौधरी के मैं माडे लेवे, एन इण जमी रे मो कोई है, तो जमी रे मो ही के समा जीज्यो। यानी के भाई जमी रे मो ही रह जीज्यो, क्योंकि उण ब्राह्मण ने ठा पड़ गयो के भाई चौधरी कोई न कोई धोखो है, जके में कोई फर्क नहीं, क्योंकि जमियो बोले कोनी। उने ब्राह्मण देखियो, एकला आपे करो तो कर कोई सको, अपरी चले नी और जमी कदे बोले नी, है धोखो। तो ऊ ठा पड़ गयो उने ब्राह्मण ने। तो उण कह्यो के भाई जको जमी रे मो है, वो जमी रे मो समा जीजे। तो उण जगह उण चौधरी ने इतो मन में दुख हो गयो कि अपरो एक ही बेटो है और इण जमी रे चक्कर में और अपरो बेटो अगर गयो परो तो पर रह ही को है। तो वा ब्राह्मण तो इतो लाई कहन आपरे गाँव छोड़ निकल गयो। चौधरी वा गयो घरे, चौधरी तो वा हाथो हाथ आपरे बेटे ने काढ़े कीकर पड़ जावे ठा, गाँव बस्ती में पेट खराब हो जावे। तो चौधरी घरे गयो, अठीने ब्राह्मण निकलियो गाँव बारे ने, वा चौधरी दौड़ियो आयो पाछो, पाछो आयो उनके खाडो वा दे दे आगा लेन वा खाडे में दे गयो, के बा तो मिट्टी जड़ी मिट्टी पड़ी, क्योंकि वो ब्राह्मण हराप दिनो के भाई जको धरती रे मो है जमी रे, जको मो ही समा जावणो चाहिए। तो उण भगवान ने अरदास करी, ब्राह्मण नो बेटो होतो और उने तो आपरी हक री जमी होती और चौधरी करियो लालच। क्यों चौधरी रोवणे ढुको धनो धनो के भले ही हमें की करियो, ब्राह्मण ने पग जान पकड़ो, मारे बेटे ने जीवतो करो। वा ब्राह्मण ने लारे लारे दौड़ियो चौधरी, जान ब्राह्मण ने पग झेलिया। झेलन के महाराज थे मारी भूल होगी मोटी, और थे मारे बेटे ने जीवतो करो, और मैं लालच में आ परा, आ थारी जमी थे जाणो, मैं सिर्फ लालच में आ गया के 100 बीघा जमी है, आपे राख लो। तो इण लालच में आन मैं थाने के आ जमी छोड़ा दी, बना मैं हात ही गुना माफ है, मारे बेटे ने जीवतो कर दो। तो ब्राह्मण कह्यो के देखो सा, हाथ मोलो भाटो और छूटा पछे कोई कारी लागे कोई नी के। हाथ मोलो भाटो छूट गयो तो पछे कोई कारी नी लागे। तो उण जगह चौधरी पग पकड़ नी बह गयो। के कुण कह किनी बात, मारे बेटे ने थाने जीवतो करणो ही पड़ी। तो उण जगह ब्राह्मण आ, एन पासो सोंट नोक, एन कह्यो के भाई जो भी धरती रे मो हो, जको बारे निकलो। एन कह्यो खाट देनी 20 बरो जवान बेटो पासो बैठो हो, एन बारे निकलियो। एन बाप रे चौधरी जमी होती 100 बीघा, जकी आप उण ब्राह्मण ने पाछी दीनी। और वो ब्राह्मण उनो बेटो काढ़ उने आपरे बता दियो। तो देखो सा, वो बेटो आपरे चौधरी रे लखणो भी वो आपरे जमी में रियो। वो कोई ब्राह्मण आपरे गलती की नी करी उण में, नी तो उण ब्राह्मण की नी गाल काढ़ी, नी बात। ब्राह्मण ने तो धोखो करियो, जो ब्राह्मण कह्यो के जको है जको इस जमी में रह जीजे। जणो सा वो ब्राह्मण आ, एन उनो बेटो जीवतो करियो, एन पछे आपरे पाछा आया जको आपरा घर बार मांडिया, रिया करिया, घणो ही आगे जमानो हुयो। तो सा आ आखा तीज री बात है, तो आप जरूर हुणज्यो। आज री वीडियो इता ही, अगले वीडियो में भळे मिलां, जद ताई राम राम।